दोस्तों, आज आपने एक बहुत अच्छी ज्ञान री कहानी सुणावां। तो आज री इण बात रो मेन टॉपिक ओ है कि देखो, जेड़ा आपां हाथूं काम करांला, जेड़ा कर्म करांला, अच्छा कर्म करांला, तो बिनो फल भी अच्छो ही मिलेला। और अगर दोस्तों बुरा कर्म करी, पाप करी नी, तो बारो फल भी बुरो ही मिलिया करे और अंत ही बुरो हुया करे पाप रो। तो इण बारे में आपने एक बहुत ही अच्छी ज्ञान री कहानी सुणावां कि देखो, कोई भी जीव हूँ बदलो बांधियोड़ो बो कदेई छूटिया नी करे। तो इण माथे बहुत अच्छी ज्ञान री बात है। राव जी ज्ञान गंगा स्टूडियो यूट्यूब चैनल माथे म्हारा सभी प्रेमी मित्रों रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और म्हारा सभी हेताळू दोस्तों ने मेलाणा हूँ गौतम चंद राव री तरफ सूं घणा घणा राम राम सा, जय माता जी री, नूण प्रणाम, जय महादेव री, जय बाबा री सा। अब दोस्तों सुणो कि कदे भी आदमी ने जीव बदलो नी बांधणो, बेजुबान जीव हुवे और बिने आपां लकड़ी हूँ पत्थर हूँ मारां और बिने बिचारा रे कम ज्यादा भी लाग जावे, तो जीव बदलो कदेई छूटे कोनी। तो हरेंद्र जी, देखो, कवि लोग कह्यो है, अरे सा। कि करणी करके क्यों डरे र करके क्यों पछताए। अरे सा। बोया पेड़ बबूल का तू आम कहाँ से खाए। खायो। अब देखो हरेंद्र जी, बावे तो अंग्रेजी बावलिया रा बीज लाई परा। अरे सा। अर पछे चौमासा में बरसात हुई न बे बावलिया उगा, अर बे मोटा वे बावलिया न के गुद्दी कुचन के बड़ा ने आंबा लागे ही कोनी। अरे सा। तो हरेंद्र जी, पछे बावलिया रा बीज बाया उठे आंबा कठूं होगी? अरे सा। तो आदमी रो कह नी, जैड़ी करणी रे वैड़ा ही फल, अर आज नहीं तो निश्चय कल। कल। तो इण संसार रे मायने आया हां, तो राम जी रो नाम लेवो, माता पिता री सेवा करो। अरे सा। घरे आयोड़ी बहन बेटी वे, तो बिनी आत्मा खुश करो, हंसन बोलन बिने एक ओरणो कांचली देवां तो बा राजी हो जावे। अरे सा। अब बहन बुआ घरे आवे न के कठूं बली, हमार तो कड़की है न, ए जको, नेड़ा ही रहे जको, ए आया। अरे सा। तो हरेंद्र जी, पछे बिने बली जे 1.25 लाख दे दे नी, तो ही बिनो फल वे कोई नहीं। तो हेतु है जको लोटो पाणी पावे, तो बो भी एक पुण्य में गिणीजिया करे। अरे सा। जणा संत महात्मा कह्यो, अरे भाई, अगर थे कोई किनोई भलो नी कर सको, अरे सा। तो बुरो तो मत करो। अरे सा। और कोई जैसे बेचारा बेजुबान है, ए कुत्ता है, बिल्ली है, गाय है, तो गौ माता है जको अपने गरज है बाल्टी भरे दूध री। अरे सा। और जिते तो अपने बड़ी उनी कदर के पायड़ा ही पड़े, इने ऊपर बढ़िया बोरिया ने झूल बणावो। अरे सा। अर बा हागे ही गाय है जको ब्यावणु थकी, अर दांत पड़ियोड़ा मुंडे मुंह, हमें उनो दूध तो बा दे कोनी। अरे सा। तो हरेंद्र जी नौ पेरे री डोंग होटो लेन लारे पड़े। अरे सा। मरियो रे गोरडो तो डाणी को छोड़े नी। अरे सा। हे बेटी रा बापा, ओ बेजुबान है और देखो किता बरस तक इनो दूध पियो। अरे सा। अर अब इने थे यूं छोड़ दी, आ हियाला री रात भूखा मरती, हिया मरती कितनी दोरी रेवे है। अरे सा। पण कारण के आ दुनिया है जको हरेंद्र जी, वो स्वार्थ रो संसार है। अरे सा। तुलसीदास जी एक चौपाई में कई फरमायो है। अरे सा। हे भाई, सुत पितु मात और अर्धंगी र, ये सब है स्वार्थ के संगी। संगी। अंत समय कोई काम नहीं आवे, बीच ही मिले बीच रह जावे। रह जावे। तुलसीदास जी कह्यो, ए सब है जको जन्म बाद रे मायने तो मिले है। अरे सा। और मरणे हूँ पहला पहला हगला लारे रह जावे। अरे सा। तो इण जीव आत्मा रे हरेंद्र जी के लोगां हूँ आछो मीठो बोलियोड़ो। अरे सा। और राम जी रो नाम लियोड़ो, और पांच पेरवा हूँ पुण्य करियोड़ो, तीर्थ व्रत करियोड़ो वे, तो बो पुण्य साथ में चालेला। अरे सा। और बाकी थारी मारी ने लोगां री बुरायां चुगली करणी, लड़ाई करणी, और माता पिता ने अपशब्द केवणा। अरे सा। अब एक ही बेटो न वो माँ बाप हूँ न्यारो हो जावे, जणा हरेंद्र जी, इणु बड़ी तो दुख री बात काई होया करे। अरे सा। अब जे दो चार वे तो कांई ठा एकादो कोई भलो निवड़े, बिने भेळा ही रेवे। अरे सा। अर एक बेटो, अर उण लुगाई रे कहणा हुए जको के म्हारे बैठे कोनी, माँ ने बाबे ने कोई न्यारो झोपड़ो मंडाई दो। अरे सा। तो हरेंद्र जी, बे बूढ़िया है जको पछे बांरी आत्मा रोवे। अरे सा। ए भगवान, इण एक लड़के रे वास्ते मैं कित्ता भाटे भाटे देव कर दियो। अरे सा। अरे भूखा न तिरसा फिरिया न कई नेम बताया, 3 साल किने घर रो पाणी नी पीणो। अरे सा। अर कठे ब्याव सावा में जीमने नी जावणो, माँ ने एड़ा एड़ा नेम भोळावे। अरे सा। तो बा सब नेम निभाया के भगवान मने जको भले हीरको देवे, तो म्हारे गूदड़ा रो रुखाळो होय जावे। अब इण हालूं बा बुरा दीनूं दुख पाई, 9 महीना गर्भ में राख न कष्ट देखियो बा। अरे सा। अर नौवें महीने थाळी बाजी जणा बा बड़ी राजी हुई। अरे सा। ओ हो हो, म्हारे गिगलियो हुयो है। अरे सा। अब बिने पाळ पोषण बड़ो करियो तो बचपन में जो भी वो चीज मांगी तो होरी दोरी बिने लान दी। अरे सा। तो घर में हरेंद्र जी कोई जरूरी सामान रो आलाणो कर, अर बिने आपरे गिगलिया रे कोई चीज दिरावणी, खिलौणो दिरावणो, बिनो कदी आलाणो करे कोई नहीं। अब इण हालूं है जको बिने बड़ो करियो है। अरे सा। अब बिनो रिश्तो कर न ब्याव ही चोखो करियो, माथे 4 रुपया हुया तो छो हुया। अरे सा। ब्याव करिया ने 2.5 महीना हुया न बींदणी संस्कारहीण आयगी। अरे सा। अरे सासू बहू ने, अपणे सासू ने ससुरा ने बहू हर जीव बोले। अरे सा। अब बे मन में जाणे रे बेटे ने केवां तो म्हारे एक ही बेटो है, अर बो रीसां बाळी बिनी आत्मा दुख पाई। अरे सा। तो हरेंद्र जी पछे ए बातां किताक दिन छुपावे। अरे सा। आखिरी में बा दुष्टण के, हुणो, इण घर मांई के तो थारे माँ न बाप रे, इनके हूँ रेवूं, हमें थाने जको हक रो मार्ग वे जको पकड़ लो। अरे सा। तो हरेंद्र जी समझदार जे औलाद वे तो बे सीधो ही कही, देखो, थे तो हमें आया हो, अर म्हारा माँ बाप म्हाने जन्म दियो, पाळ पोषण मोटा करिया है। अरे सा। अर जको माँ बाप री आत्मा दुखाई, वो चार युग में कदे सुख पायो कोई नहीं। और माता पिता ऊपर हरेंद्र जी संसार में कोई तीर्थ व्रत दान पुण्य जप तप कठे है ही नहीं। अरे सा। तो अब देखो एक बेटो लड़न माँ बाप न्यारो वे, जणा पछे बांरी आत्मा रोवे है। अरे सा। तो पछे वो मन में जाणे बेटो के म्हारा माँ बाप म्हारूं न्यारा बैठा दुख पावे, न म्हारा छोरा म्हारे कहे में बे इन कमान लान दे। अरे सा। बा कदई हपने में ही वे कोई नहीं। पाछो ब्याज समेत बिना आला बेटा बिन दुख दे। अरे सा। तो ओ कलयुग है हरेंद्र जी, कलयुग केवल नाम आधारा, सुमर सुमर नर उतरो पारा। अरे सा। तो इण कलयुग रे मायने इण हाथूं पाप करे तो इण हाथ ने पाछो भोगणो पड़े। अरे सा। और तीन युगां रे मायने सतयुग, त्रेता, द्वापर है, तीन युगां में तो पिछले जन्म रा अगले जन्म में मिलता हा। अरे सा। पण इण कलयुग रे मायने तो हाथों हाथ रोकड़ है, 1 टको ही उधार है कोई नहीं। बस कितनी 60 बर रो है, 80 बर री है, 100 बर री कितनी उम्र मिले। अरे सा। बिण उम्र में इज वो दुख भोगणो पड़े। अर पछे लास्ट रे मांई माथे रे हाथ देन रोवे। अरे सा। अर जे पहली बेवता यूं तो तबला जावता क्यों? क्यों? पछे वो पाप करियोड़ को याद आवे कि मैं ए पाप करिया हा। अरे सा। अर पहली तो मैं म्हारे माँ बाप ने दुख दियो, जण आज म्हारी औलाद है जो मने दुख देवे, म्हारो कह्यो माने कोई नहीं। और लोगां री चुगलियां करी, कैरा हगपण तोड़ाया, अर परिवार रो लड़ाई करी, भायां रो है जको हक दाबियो। अरे सा। तो वो इण जन्म रे मायने ही पाछो भोगणो पड़े। पड़े। तो हरेंद्र जी, संत महात्मा, एक महात्मा रो दृष्टांत है। अरे सा। एक नगर रे मायने, अरे देखो आपने, एक तो कालो और एक रातो, दो है जको कोई टाइगर कुत्ता हा। अरे सा। अब बे दो श्वान हा जो एक नो नाम तो कालियो ने एक नो नाम रातियो। अरे सा। बे अब देखो पशु होणा ही नी हुवे, पशु कई कई बात ही समझे है। अरे सा। क्यों जानवर हा। अरे सा। अब बे आपरी भाषा में बात करी। अरे सा। के अरे कालिया, के हाँ, के आपां भाई खासा 10-10 बर रा तो होगा। रे सा। अर पिछले जन्म रे मायने, पूर्व जन्म में कांई आपां पाप करिया हा। करिया। अर कित्ता लोगां रो आपां बुरो करियो, जणा इण जन्म रे मायने आपां ने ओ कुत्ते रो, स्वान रो जमारो मिलियो। अरे सा। तो भाई हमें यूं करो, आपां कोई नगर आई बठूं थोड़ा सावधानी हूं निकळां। अरे सा। अर जे आपां दोनूं संग करियोड़ो न होळे होळे, होळे होळे, बेता बेता, अर एकर जे गंगा जी रे मांय तीर्थ कर लियो वां। अरे सा। तो इण अधोगति जूणी हूं आपां छूट जावां। अब देखो महात्मा है जको दृष्टांत फुरमावे, कवियां री कल्पना है हरेंद्र जी। अरे सा। अब बे दोई स्वान कालियो और रातियो उठूं रवाने होया है। होया है। अब उठूं बेता बेता बिचे कोई ढाणी आवे, अर देख ले के भाई अपणे स्टाफ रा आंटे पूंछ आळा कोई ऊभा है। अरे सा। जणा तो आपरा बांटका रे लारूं होई परा न होळे होळे, होळे होळे बे बे जावे। अरे सा। अब उण टेम रे मांई बेता बेता हरेंद्र जी दिन भर बापड़ा बिया हा। अरे सा। जिते आंने कोई तरह रो है जको खुराक भोजन मिलियो कोई नहीं। अब रातियो देखन बोलियो, रे कालिया, रात री तो है टेम। अरे सा। अर इण अगले गांव रे मायने अपणा न्याती भाई रेवे घणा। अरे सा। अर जे अपण दोयां ने देख लिया तो अपण ने चामड़ो ही उखेल देई, तोड़ तोड़ ने अपण ने खाई जाई। अरे सा। तो के ओ एक मोटो है केर रो बूंजो। अरे सा। अर इण जागा आपां दोई मित्र है जको बैठ जावां, जको रात कटणी तो हो जाई। अरे सा। अर दिन उगे नगर रे मांई कोई मौको देखन किणे घर में जावां। अरे सा। अर कोई सती जती है न अपण ने कोई रोटी रो टुकड़ो देई, तो अपण एकर को है जो गुजारो होय जाए। कालियो देखन बोलियो, रे सुबह एक भागी कोई भगत हो, बिण घरे अपण ने आधी आधी रोटी मिली ही। मिली। हमें बेटी रा बाप आ पंच पोरी रात क्यों निकळे भूखा मरता हूँ। अरे सा। रातियो देख बोलियो, अर म्हारो कहणो माने जण मुंडो भींच न अठे इण केरड़ा रा बूंजा में बैठ जावो। अरे सा। क्यों? आ हमें होचो के रात दोरी निकळी, जणा तो पूर्व जन्म रे मायने एड़ा पाप नी करणा हा। अरे सा। अर किण की खोटा कर्म करिया, जणा कुत्ते रो जमारो मिलियो। अरे सा। अब हरेंद्र जी, कवि लोकां री कल्पना है, अर के रात भर बो रातियो और कालियो दोनूं स्वान है जको बिण केर रे बूंजा रे मांई रे लिया है। अब सुबह बेगा बेगा तो कांई गां री एक ड्यूटी हुया करे। अरे सा। जको गांव रे मांई जिता ही कुत्ता स्वान हा जका बे हगळा अठी रा अठी दौड़े न गांव बारे जावे न रोलियां करे। अरे सा। क्यों सुबह सुबह तो इण स्वान समाज रो स्वभाव हुया करे। अरे सा। रातियो देखन बोलियो, थोड़ो दो एक घड़ी दिन चढ़ण दो। अरे सा। अर पछे जाणां अपण समाज आळा है जो कठे न कठे कोई छियां में बैठी। अरे सा। उण टेम रे मांई छाने आपां गांव रे मांई जावां, जको अपण ने खुराक गुजारो अपण ने मिल जाए। अब हरेंद्र जी, आपने कहूं उणी टेम रे मांई बातां रो समय तो बेगो ही गुजरे है। अरे सा। अब वो रातियो और कालियो दोनूं उठूं बे स्वान कुत्ता है जको रवाने हुया है। हुया है। अर बेता बेता एन गांव रे गोरवे गली रे मांई बड़न लागा। लागा है। उण टेम में रातियो कह रे भाई यूं है, आपां दोनूं एक घर में नी हालणो। अरे सा। अर जे एक घर में कठे हालां तो कह रे भाई है, असंधा कठूं आया रे। कठूं आया है। अर होटो लेन लारे पड़ो, नितरी अपणा ढाणी में ही ओट बैठ जाए। तो के बेटी रा बाप, एकला ने तो मने कालियो के डर लागे। अरे सा। तो यूं करजे, पड़ोस वाला एक घर में मैं जाऊं, एक घर में थू जाजे। अरे सा। जको मारे घर आगे कोई लिकणी कुंडी रे मायने की थोड़ो घणो ऐंठो चूंठो होई, तो ही अपणो गुजारो होय जाए। अबे बातां करता करता गलियां रे मांई छान छाने फिरणा हारू हुया। हुया है। तो एक जगह दो चार एक आंटे पूंछ वाला ऊभा रामरस वाला। अरे सा। अरे हरेंद्र जी, आने असंधा ने देखी, आने उठूं दौड़ना हरू हुया। हुया है। तो देखो एक कवि कांई कह्यो। अरे सा। के जात जात रे पावणो और जात जात में जाय। जाय। कुत्ते कुत्ते रे पावणो और तोड़ तोड़ ने खाय। खायो। तो अरे आंटा पूंछ आळा रे समाज रा मिले, जण आंरा आपस रे मांई रामा सामा होई, जण एक दूजा रे बटको भरी। अरे सा। जको बिने लोई जाण कर दे, गनायत हूं गनायत मिली जणा। अरे सा। क्यों आंरो जमारो ही एड़ो रेगो। अरे सा। तो देखो, अरे अगर जे संपत्ति होती वे, तो ए तीर्थ जाता रेवे। अरे सा। पण हरेंद्र जी, कहण अर्थ लागे के भाई संपत्ति वे तो कुत्ता ही गंगा जी जावे नी। जावे। जणा देखो, एक महान विद्वान कवि हुया। अरे सा। बोरानाडा कने सिलावटा बासनी रे मायने स्वर्गीय श्रीमान भूराराम जी राव। अरे सा। बे कांई कह्यो के कुत्ता लदी कतार। अरे सा। हेंग कुत्ता स्वान हगळा भेळा होन कह्यो रे भाई हालो चार धाम तीर्थ करन आवां। अरे सा। मानखो तो हगळा ही तीर्थ यात्रा जावे, अर अपणे पछे कोई तीर्थ बेचियोड़ो थोड़ी है। अरे सा। कुत्ता लदी कतार, बे सारा ही संपत कर सीधा विया। सीधा वे। और बे आपने केवूं बुआ लारो ही लार, बांरे हेत नहीं रे हजार जी। अरे सा। के भाई बांरे हेत नी हो, जणा एक दूजे रे लारे दौड़न हारू होय गया है। जणा कवि भूरजी पाछो कांई फरमायो है। अरे सा। के स्वान कियो अति संग, तीर्थ नावण री तैयारी करी। तैयारी करी है। भूरजी कह्यो के देखो, इण पाछो थोड़ो शुद्ध करो दूहे ने। अरे सा। स्वान कियो अति संग, तीर्थ नावण री तैयारी करी। करी। अरे बे बीच में ही बेंच लियो रंग, भर भर बटका भूरजी। भूरजी। अब हरेंद्र जी बे एक दूजा रे मांई लुई लुई पड़िया, अर लोई जाण करिया न के बो तीर्थ जावणो संग हो जको बिखर गियो है। तो आंरे आपस रे मांई खुद रे समाज रे मांई संपत्ति कोई नी, जणा आ फूट पड़ियोड़ी है। अरे सा। अब हरेंद्र जी है दो चार बे आवता देखिया न एक बाड़ रो ओटो लेन एक जगह लुकगा। लुकगा। अब बे गांव वाळा स्वान आगे पाछा हुया, अर अठीनूं जिते रोटी टाणो हुगो। अरे सा। तो एक तो आपने केवूं है जको एक सेठां रो हो घर। घर हो। सेठ जी बहुत ही अच्छी तरह नित नेम राखता। राखता। बढ़िया नहाई धोई पूजा पाठ कर दुकान रे मांई बैठा। बैठा। अर सेठाण जी आवाज लगाई, सेठां, रोटी री टेम होगी है। अरे सा। अर हाथ धोई लो, अर आवो जको आप भोजन कर लो। कर लो। अब अठीनूं बो रातियो तो सीधो ही सेठां रे घर रे मायने जाय ने एक पाड़े ऊभ गियो है। सेठाणी जी सेठां ने आवाज लगाई परी, अर फट रसोई रे मायनूं थाळ पुरसियो, दो एक तो सब्जी न अचार। अरे सा। ए बढ़िया देसी घी रा फरावटा न ऊपर घी शक्कर। अरे सा। अब बाजोटिया रे माथे थाळी मेल, अर बरसाळी रे मांई लान सेठां रे चुगुण दरी रे कने मेल दे। सेठ जी कांई करियो, हाथ धोवण लागा, अर जिते बारे कोई हेलो कर दियो। अरे सा। अरे सेठां, थोड़ो म्हाने दो हेर गुड़ है जको तोल दो, अर पछे भली आप भोजन करजो। अरे सा। सेठ जी 2 मिनट ग्राहक हूं बात करी, जिते बो रातियो कुत्तो बारे बैठो हो, ने भूखा मरतो दो ही दिनां रो। अरे सा। अरे हरेंद्र जी, कह नी के आई काया है जको डुलण लाग जा, भूख लागे जण मानखो ई डुलण लाग जा है। अरे सा। कुत्तो पूगो जको एकदम जाय ने सेठां आळी थाळी रे मायने बचड़, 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 बचड़ बे पुड़िया खावणी हरू करी। अरे सा। अब खाई एक न खाई दूसरी देसी घी री बे पुड़िया। अरे सा। के जिते एकदम सेठ जी आया। आया है। के सेठाणी बेलण लेन आया, सेठां, सेठां, कुत्तो थाळी रे मांई मुंडो दे दियो। अरे सा। सेठ जी कह्यो, सेठाणी, बेलण बाजो मती। अरे सा। ओ बेजुबान जीव है, जानवर है, बेजुबान है। अरे सा। अर भूखा मरतो हो, अर ओ दाणो थे जको पुरसियो नी थाळी में। अरे सा। ओ म्हारे लिखियोड़ो हो कोय नहीं। ओ जिण टेम रे मांई ओ धान आपां खरीद लाया नी। अरे सा। तो ओ पाव है, सेर कितो धान है, ओ दाणो इण कुत्ते रे लिखियोड़ो हो रातिये रे। अरे सा। तो लिखिए बिना खाईजिया नी करे। नी खाईजे। अब थे इने बाजो मती, अर लारे बचियोड़की रोटियां है, जको ले जान इण कुंडी रे मायने मेलो। अरे सा। जको कुत्तो जीमी, जणा इणी आत्मा तिरपत होय जाए। तो सेठाणी जी, हमें ओ रोटी तो ऐंठ दी, अर आधी रोटियां खाई गो। अरे सा। हमें इने आपां होटो लेन कूटां, तो आ रोटी खाड़ियोड़ी है जको एड़ी जाती। अरे। अब बा सेठाणी पूगी जको थाळी पूंच न बा सब्जी न बो घी न शक्कर न हा जका गुळ न हगळा उण कुंडी रे मांई लिया। अरे सा। और रातियो कुतो आराम हूं एकदम तरपत होगो चार रोटियों। अरे सा। अब इणी आत्मा आशीष दी, ए भगवान, ओ इण सेठ रे घर रो म्हारे माथे बहुत ही बड़ो एहसान होगो। अरे सा। हमें मैं अठे धापन जीम लियो जको आठ पोर तक तो म्हारे कोई कमी रह कोई नहीं। अब ओ तो उण जगह हूं तरपत होई परो, अने बात करियोड़ी के भाई गांव बारले पड़ बो मोटो केरड़ा रो बूंजो ऊबो है। अरे सा। जको पहली किने रोटी हाथ आ जावे, बो पहली जान उण केरड़ा कन बैठ जाजो। अरे सा। अब वो रातियो तो आपने कहूं जाय हरेंद्र जी, अर उण केरड़ा कने बैठो है। अरे सा। अर बैठो बैठो विचार करे, ए भगवान, हमके तो मने आंटे पूंछ आळा चार पगां रा बणाई दिया थे। अरे सा। पण इण सेठ और सेठाणी देखो मने केड़ो अच्छी तरह हूं है जको मने खुराक दी है। अरे सा। तो भगवान मने एड़ी शक्ति देजो, जको मैं इण सेठ सेठाणी रो है माता पिता समझन मैं आंरो फर्ज उतारूं। अरे सा। अब वो कालियो पाड़ोस में एक तेली जी रे घरे गियो। अरे सा। तेली जी हबाव रा बड़ा खतरनाक हा। अरे सा। अब हरेंद्र जी आपने केवूं नी, बा रोटी रो होयोड़ो टेम। अरे सा। अर मांयने बा टाबरां री मां देखन बोली, ओ पछे हूं जाऊं बळीत अर भारो लाऊं ने। अरे सा। जको थे फुर्ती हूं जीम लो। अरे सा। है के है करी, फुर्ती हूं आवो जको जीम लो। अरे सा। अब हरेंद्र जी उण टेम रे मांयने आ दोई तो होगरा। अरे सा। अर पाड़े कोई कढ़ी दाल ही जको बणायोड़ी। अरे सा। अब लान बा बराळी रे मांय थाळी मेली। मेली है। अर थाळी मेलतां ई ओ कालियो श्वान है जको तकतो ही जो भूखा मरतो 2 दिन रो। अरे सा। ओ पूगो जको हरेंद्र जी अठी अठी झांकियो, अर तेली जी हाथ धोवता हा, जिते ओ तो दब देती रो बराळी में जाइन थाळी रे मांयनूं आधो होगरो जीम लिया है। अब ओ खाता खाता डचळ डचळ बो होगरो खावे। अर के मांयनूं बा टाबरां री मां देखन बोली। अरे सा। आ रा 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 मरियो रे, ओ गिंडक कठूं आयो है? अरे सा। अर थाळी रे मांय रोटियां ही जको ऐंठ दी। अरे कूटो, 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 एड़ो भळे नवो हिल जाई। अरे सा। उण टेम रे मांय हरेंद्र जी, ओ तो पूगो जको बड़ो रीस आळो हो। अरे सा। अर बो खळ कुचरण आळो मोटो एक लगियो हो। अरे सा। बो लगियो लेई परो, अर एकदम बो कालियो स्वान नावण लागो। उण टेम रे मांय है जी उण लारले चेसिस माथे बाई। अरे सा। जको अध बिचू रीढ़ री हड्डी भांग। अब उण लारलो हिस्सो तो हमूदो ही काम देणो बंद होगो। अरे सा। अर आगला दो पग न केबिन केबिन काम देवे। अरे सा। अर पड़िए पड़िए रे दो चार एक भळे बाय। जी हाँ। अब बो कई दूर तो करे कोई कोई, करिया बापड़ो बेजुबान हो। अरे सा। अर पछे मार रे डरूं बो तो ठरड़ीजतो ठरड़ीजतो उठूं बेवणो हरू हुयो। अरे सा। अब उठूं बेता बेता हरेंद्र जी 1 घंटे हूं बिण केरड़ा रे कने पूगो है। पूगो है। अब केरड़ा हूं 10 पांवडा उले कानी रियो, अर बिणो शरीर हाण पाण हुयोड़ो न हा घणो चढ़गो, क्यूं मार घणी पड़ी ही। अरे सा। उण जगह बो आडो पड़ गयो है। अबे हरेंद्र जी बो रातियो बैठो बिण केरड़े रे खने। बैठो है। बो देखियो रे बड़ा हूं तो हटके मारे जुगाड़ बेईगो न आईगो। अरे सा। अर कालियो जे आयो कोनी, बात कांई है? अरे सा। के ओ ऊबो न देखियो न के मारग रे छैला रे खने आडो पड़ियो पड़ियो यूं दोरो हा लेवे। अरे सा। ओ फट दौड़ न जान के रे कालिया कांई हुयो? अरे सा। ए कांई हुए भाई, अब थारे मारे साथ इतो हीज हो। अरे सा। है के है करी, थारे मारे साथ इतो हीज हो। अर अब मारे शरीर में इतनी दोरही हुई है। अरे सा। के मैं अठूं 5 पांवडा ही बे सकूं कोई। अरे बेटी रा बाप, हुयो कांई? अरे सा। तो के थने कठी रोटड़ी मिली? के अरे, एक एड़ो धर्मी सेठ अन सेठाणी हा। अरे सा। बारे घरे मने तो बढ़िया, अर घी न गुळ न रोटियां एड़ी मिली, अर आराम हूं रोटी खान आयो मैं, मारे हामी कांकरो ही वे तो बायो कोई नहीं। ओ देखन बोलियो रे, जठे थू हो इण पड़ोस में मैं गियो, उण एक भाई राम रे रीआळो हो घणो। अरे सा। बिणे घर रो आधो होगरो मैं जीमियो हो। जीमियो। अर आधो होगरो जीमताई म्हारे तो दोई धणी लुगाई कमर माथे एड़ा होटा पटकिया। पटकिया। जको म्हारो में आधो हिस्सो कमर रो भागो, अर म्हारो प्राण हमें रेवे कोई नहीं। अरे रातियो भगवान ने याद करिया, हे भगवान, अर म्हे दोनों ही है जको छोटा छोटा हा, उण टेम हूं हाथे रेवण लागा। रिया। अर म्हारो ओ मिंत्री हमें है जको शरीर छोड़ देई, तो मैं है जको हमें जीवतो रूं कोई नहीं। अरे भगवान, जे मैं पूर्व जन्म में थोड़ो घणो ही धर्म करियो हूँ, अरे। अर कोई म्हारूं गलती हुई जणा मने ओ जमारो मिलियो, चार पगां वाळो बणियो। अरे। तो अब मैं न काळियो दोनों ही एक ही हाथे म्हारो प्राण निकलनो जोईजे। अरे। अब जठे बो काळियो आडो पड़ियो हूतो, उण जगह रातियो ही खने आन बैठगो है। अरे। अर मन रे माई दोनों ही भगवान री डोर लगाई है। लगाई है। और एक घड़ी बीतो टेम जिते दोनां रो उठे हागे ही जगह प्राण निकळ गयो है। अब देखो हरेंद्र जी, बे दोनों ही स्वान है जको संसार ऊं बो जमारो छोड़ परो। अरे सा। अर भगवान रे घरे गया तो ईश्वर रे घरे न्याव है। अरे सा। के जेड़ा कर्म करे बेड़ा ही फल मिले। मिले। अर ए जको बिचारा चार है जको पगां रा जानवर बण कष्ट देखन गिया ही जा। अरे सा। अब उणे काळिये ने तो भेजियो, बो देखो कमर भांगी जकने घरे। अरे सा। अर रातियो आयो बिण सेठां रे घरे। अरे। अब उण सेठाणी रे गर्भ ऊं जन्म लियो अर बहुत ही सुशील, सुंदर और समझदार पुत्र रे रूप में आयो। आयो है। अब अठीनू है जको उणूं 7 दिन बाद रे मायने तो आपणे को बो काळियो ही बिने कमर भांगी जकने घरे जन्म ले लियो है। तो बिने पड़ोसी रे पुत्र नी हो, अर सेठां रे पुत्र नी हो। अरे सा। अब दोई है जको धीरे धीरे, धीरे धीरे, धीरे धीरे बड़ा हुए। हुए है। पण देखो हरेंद्र जी, आं दोनां ने ही भगवान एक एड़ी शक्ति दी। दी है। के बिन रातिये और काळिये दोनों सुवान ने पिछलो जन्म याद रेवे, एड़ी बाने भगवान है जो शक्ति दे दी है। अब धीरे धीरे बातां रा दिन बेगा ही जावे। सेठ तो बहुत ही अच्छो पढ़ायो लिखायो बिने। अरे सा। अर 20 साल रो होयो, अर उण लड़के रो ब्याव कर यो है। अब सेठां रे बहुत ही अच्छी सुशील और सुंदर बहू लेन आया। आया है। और वो देखन बोलियो, पिताजी, हमें आप है जको बैठा माळा फेरो और आराम करो। करो। और अपणो बिणज बोपार है जको हगळो धंधो हमें मैं हंभाळ लेऊं। अब देखो बो रातियो सेठां रे घरे जन्म लियो, जको बो तो माँ बाप री करे सेवा। सेवा। अर बो बिने याद हो के भाई मैं आंरो बो दो रोटी रो फर्ज उतारूं। अरे सा। अब अठीनू बो काळियो हुयो 20 साल रो। अरे सा। अरे हरेंद्र जी, आपने क्यों देखो, अर बिनो है जको ब्याव री होच लिए। अब ब्याव री तैयारी करण लागा। अरे सा। अर उणी टेम रे मायने जको आपने केवूं फटाफट बरात बीजी चढ़ाई परी। अरे सा। अर विन काळिये ने परणावण ने ले गया है। अब उण काळिये ने परणान लेन आया। अरे सा। अर 7 दिन हुया। अरे सा। अर उण बाद रे मायने धीरे धीरे मोळो पड़तो पड़तो तो है ज्यूं मांचो झेल लियो है। मांचे रे माई हुतो हुतो 15 दिन हुया। अर 15 दिन हुआ जको एकदम वो तो आपरो प्राण छोड़ दियो है। अब प्राण छोड़ियो ने बो क्रोधी जीवड़ो छाती में धीका लेवे रे भगवान, देखो थे। अरे सा। अर परणाया ने महीनो ही हुयो कोई नी। अर म्हारा हमें पड़ता दिन आवे, ने मुश्किल तो एक ही हुयो। अरे सा। अर ओ एक ही 20 बर रो जातो रियो। अर देखो थे म्हारे साथ रे मायने केड़ो अन्याय हुयो है। हुयो है। अब बे दोई धणी लुगाई कूके न अठीनू बा बहू ही कूके। अरे सा। उणी टेम रे मायले कानी, अर आने बुरी तरह कूकता देखिया न गांव रा ही भेळा हुया। अरे सा। अर के बो सेठ रो लड़को जको पहला जन्म में रातियो सुवान हो। अरे सा। बो ही फट देती रो आयो दौड़ न सेठ सेठानी आया। अरे सा। अर सेठ सेठाणी कियो रे भाई, बिचारा रे बड़ो अन्याय हुयो। हुयो है। वो घणो कूकण लागो, अर उण टाइम में वो सेठ रो लड़को देखन बोलियो। अरे सा। के एड़ी बात है भाई, अर थे घणा हमें कूको मती। अरे सा। वो के रे म्हारे 20 बर रो मोटियार परणायोड़ो। अरे सा। तो के देखो, जेड़ी करणी करी नी, एड़ो ही आदमी ने फल मिलिया करे है। मिलिया करे है। अर ओ कलजुग है, जको कलजुग रे मांई हाथों हाथ फल मिले, उधार है कोई नहीं। ओ देखन बोलियो, मैं म्हारी मेहनत मजूरी करूं, अन म्हारे घर रो टबारो चलाऊं। चलाऊं। तो के टबारो को चलावे नी, ए बैठा म्हारा माता पिता। अरे सा। आज हूं 20 साल पहला और आंरे घरे तो एक रातो कुत्तो आयो हो। आयो है। अर पिताजी याद करो। अरे सा। के हाँ, भले कह तू। अरे। तो देखो, बाजोट रे माथे थाने लान भोजन रो थाल पुरसियो हो। पुरसियो। अर बिण मायने मैं आई परो, अर एक रोटी खाई। अरे सा। जणा थे बोलिया के कुंडी रे मांय ले जान आ पूरी थाली आलो भोजन है जको पुरस दो। पुरस दो। जणा मैं थारो फर्ज उतारने वास्ते आयो हूँ। अरे। अर मैं माता पिता री सेवा में कोई कमी राखूं कोई नहीं। मैं थारे घर रो दाणो खायो हो। अरे सा। अब मैं तो आयो थारे घरे सेठां, अर म्हारो मित्र हो कालियो जको थारे इण पड़ोसी रे घरे आयो। आयो। अब वो एन बरसाली रे मायने बड़न जान थाली रे मांय रोटी रे मुंडो दियो। दियो। जणा बारे एक फदकू बाई ऊबा हा। ऊबा हा। बे देखन बोलिया, वो थारे थाली रे मांय कुत्तो रोटी जीमे। अरे सा। जणा घरां ने घणी ठा नी पड़ती। अरे सा। पण बारे ऊबी वा फदकुड़ी कह्यो, अरे थारे रोटी खावे, रोटी खावे कुत्तो। अरे सा। जणा बिण बारली रे कहणे रे कारण ओ पूगो जको लगिए रो दे भचीड़ कमर तोड़ दिए। जणा ओ इनी कमर तोड़ी, कमर तोड़ी जणा वो बड़ो दुख पायो हो। पायो हो। तो उण दिन कालिए कुत्ते ने इतो रो इतो दुख हुयो कि वो आधो हिस्सो शरीर रो तोड़ दियो हो। तोड़ दियो हो। है के है के री याद करो, आज हूं 20 साल पहला थे एक काले कुत्ते री कमर भांगी ही। भांगी ही। वो कह्यो, भांगी तो ही। अरे। तो बो ईज थारे घरे बेटो बणन आयो। अरे सा। तो के म्हारी इण बहू रो कोई कसूर है? अरे सा। इणने एक महीना पहला विधवा हो गया। अरे सा। तो आ बारे ऊबी बा फदकू बाई हामली पड़ोसण ही नी। अरे सा। अर बा कह्यो के थारे थाली रे मायनूं कुत्तो रोटी खावे, रोटी खावे। खावे है। तो आ बतायो मने जणा थे म्हारी कमर भांगी, इनी कमर भांगी ही। अब ओ पाछी थारी कमर भांग, अर आपरो है जको पाछो भगवान रे घरे जातो रियो है। तो थे पिछतावो करो जकी बात कोई नी। ओ तो थारे खुद रे करियोड़ो पाप ही थने मिलियो है। मिलियो है। जणा हरेंद्र जी, वो सेठ रो लड़को बणियोड़ो है नी। अरे सा। वो देखन बोलियो, म्हारी कित्ती है जको, मतलब राखियो म्हारे माथे एक भाई हमें बापड़ो थाली रे मांय रोटी ऐंठ दी, तो हमें धापन छो जीमतो। छो जीमतो। तो सेठ किता श्याम धर्मी कह्यो, हमें वो कुत्तो ऐंठ दी रोटी, तो आ हमें अपणे काम री है कोई नहीं। अर इण दाणे रे मांय इणो ईज सीर है। अरे सा। तो म्हारो तो इण घर में सीर हो, जणा हमें मैं आयो हूँ, जद म्हारे माता पिता री सेवा करूँ, फर्ज उतारूँ। उतारूँ। अर थे भाई जी काम ही एड़ो ज करियो, अर दूजा री कमर भांगी, जणा हमें थारी बुढ़ापा रे मायने ओ कमर तोड़ी है। अरे सा। अर बा हामी एक फदकुड़ी ही नी, अर बा है जको मर परी 20 साल पहला। अरे सा। अर पाछी है जको हमें आपरे आ बहू लाया जकी आ गिड़ियाड़ी नगर में जलम लियो हो। लियो है। तो आ बतायो तो देखो हरेंद्र जी, विद्वान लोग केवे है। केवे है। के भाई अपणे घर री गाय है, टोगड़ियो चूंगण लागो, जणे तो देखो आपां ने बांधणो ही पड़े, घर में किने कहणो ही पड़े। अरे छोरा दौड़ो दौड़ो के टोगड़ियो चूंगे गाय ने। अरे सा। अब दूसरा आपां कठी रस्ते बेवां, अर बापड़ो आपरी माँ ने है जको जाय परो, माँ रे पाखे लागो, माँ रो दूध पिए। पिए। अर गऊ रो जायो, एना पग आवो, फलाण जी, गुदड़ जी, गुदड़ जी, थारे गाय ने टोगड़ियो चूंगे। अरे सा। तो बिणूं आपां हरेंद्र जी दूसरा भागी हुया करां। अरे सा। दूजे रे खेत रे मांय चरती वे गाय, सांड बळद चरतो वे, अर आपां जान कां फलाण जी, फलाण जी होटो लेन जाजो, थारे खेत में गायां बड़गी। अरे सा। तो बिणूं पसवाड़े पड़ियो बोझ मत हीणो माथे लियो। लियो। तो राजा जनक इती गलती करी, गऊ चरती दूसरा रे खेत में निकाली। अरे। जकनो बा नहीं थोड़ो के जको दृष्टांत बतायो भगवान। बतायो। तो हरेंद्र जी के कदे भी कोई चरती, पीवती, फिरती गऊ ने नी बिडारनी। बिगाड़ नी। और कारण के गौ माता है जको कठे कोई रे पाणी रो है जको जरीकन भरियो, बाल्टी भरी, इंथेरा मरती आन पीवण लागे। अरे फलाण जी, फलाण जी, थारा बाल्टी भरियो पाणी पीगी। पीगी है। तो भाई गौ माता है बापड़ी, तिरसा मरती पियो है। पियो। बा तो कोई हिनान तो करियो कोनी। कोनी करियो। पण वो कारण वे के हरेंद्र जी, कई लोग एड़ा वे जको दूसरी जगह बिना मतलब रो ही पाप है जको आपरे माथे ओढ़ लियो है। जणा है जको वो सेठ रो लड़को बणियोड़को कयो, भाई जी, थां पिछतावा मती करो, अर थारे हाथ ही जे कांटा पधरायोड़ा हा। रे सा। जद संत महात्मा केवे, करो तो आछी करो और बुरी विचारो नाई। नाई। कसर पड़े ज्यूं मत करो रे बंदा, इण ओछी उम्र रे माई। माई। कदे भी किनो ही बुरो नी करणो। रे सा। और कीड़ी में जीव बराबर है ना हाथी में जीव बराबर है, शरीर छोटो मोटो हुवे है। रे सा। कीड़ी रे पग झांझर बाजे वो भी ईश्वर सुणता है, और हाथी रे पग नेवल बाजे और वो भी ईश्वर सुणता है। सुणता है। तो कीड़ी ने कण हाथी ने मण दाता देवणहार। अरे 1.25 मण दूध पीवे बा एक मंछी मेघ मलार। मलार। तो ईश्वर चांच दी जको सबने चुगो देवे। देवे। और आपरा अच्छा कर्म करते रहो, और कदे भी पाप नी करणो, किनी बुराई नी करणी, चुगली नी करणी। अरे सा। और बिना मतलब की कोई जीव ने नी सतावणो। अरे सा। और इण प्रकार इण बात हूँ ओ ज्ञान मिले हरिंदर जी। अरे सा। के देखो, एक पालतू जानवर हो बापड़ो, बिने बुरी तरह बिनी कमर भांगी, तो पछे बिने कष्ट हुयो, जणा वो जीव रो बदलो तो पाछो लेवे ही है। लेवे ज। ठीक है नी? एक बूट री हीली भागे आपणे, जको ही आपणे दर्द हुवे है। हुवे। अर दूजा रे ले परान हरिया हरिया घसोले शरीर में, जण बिन दर्द हुवे कोनी। नहीं। तो इण प्रकार ओ जीव रो बदलो लियो, अर इणूं है जको आपां ने ओई शिक्षा मिले के चाहे कुत्तो है, चाहे बिल्ली है, चाहे कोई भी पालतू जानवर है। अरे सा। तो बिना मतलब जे सर्प आईगो तो बापड़ो पताल रो जीव है। अरे सा। बिने सिसकार अर आपणे घर गवाड़ी हूँ, बाखळ हूँ, बाड़ा हूँ बारे काढ़ दो। काढ़ दो। अब कई पूगे जो सर्प री कमर तोड़ देवे, तो ओ भी बड़ो एक दोष लागे। लागे। कारण के कहनी के है जको पत्थर रा नाग बणायोड़ो जकने तो आगे जोत करे। करे। अर हचलो नाग आवे जणा हरेंद्र जी होटो लेन लारे पड़े। पड़े। पत्थर रा एक नाग बणाया अर पूजे लोग लुगाई। अरे सचा नाग जद बाहर निकळा अर ले लाठी घमकाई। घमकाई। अरे अनाड़ी जीवड़ा, तू एक भजन बिना कैसे तिरसी? तिरसी। तो आ बात इण प्रकार सुणाई के भाई कदे भी कोई जीव ने जको कष्ट नी देणो, अर एड़ी बिने चोट नी मारणी ताकि बिने कोई शरीर मांई नुकसान को जावे। अरे। जीव सब रे मांई बराबर हुवे है। हुवे। अर करो तो किनी आछी करो, अर बुरी कदे ही नी करणी। अरे सा। आ कहाणी श्रोता ने सुणाई, अगर इण मांई किणी प्रकार री भूल चूक त्रुटि हुवे तो मैं आप सब लोगों क्षमा चाहूँ सा। और आ बात आपने केड़ी कांई लागी जो कमेंट करन कहीजो सा। अरे। और बोलो श्री कृष्ण चंद्र भगवान की जय हो।